करत हवय अभी। हाँ, त ले चल भात खा। हाँ, चल। एकनिक रुक तो। का? तीर में आ तो। ते कैसे सुनथस यार? हाँ, ये दुखी राम के चक्कर में मैं भी पी डरेंव, जानय मत भगवान। देख ना भाई, का बतावंव यार, अतना अतना टेंशन, कुछ करा नहीं काम तो लेबर मन यार, एकदम से पूरा भाई टेंशन हो जाथे मोला, एकदम से का बतावंव मैं, दिमाग खराब साले ला। का बतावंव फगवा ला। पूरा टेंशन कर, पूरा पाल के रख डारे मैं साले ला। का बतावंव साले ला, कुछ काम वाम करा नहीं, अतना टेंशन हो गया ना, दिमाग खराब है, टेंशन के दूर एक में हूँ है। तैं कैसे करत हस? अरे का बतावंव, मोला टेंशन हो गया है, पता है? का? टेंशन रहिथे तभे मैं दारू पीथंव मैं। टेंशन रहिथे दारू पी। तो अरे का पीबे ना तो पूरा टेंशन खतम हो जाथे। अरे तोर ले ज्यादा टेंशन तो मोर में है बाबू, चच्चट ठपलात हवय। सबके धान ला डोहारना है, ये करना है, बनिहार ला देना है, घर के डौकी लइका, तोर ले ज्यादा मोर टेंशन है, लेकिन छुआंव नहीं एला। अरे एला पीबे ना तो तोर सब टेंशन खतम हो जाए, एक बार पी के देख। अरे ना बाबू, मत पिए कर। अरे पी के देखबे। हाँ, हाँ। कैसे आदमी है यार, जब तोर अतना कन टेंशन हवय, कम से कम एक घूंट मार ले तो टेंशन पूरा तोर खतम हो जाए, तो तब बोलथस नहीं पियंव। कैसे आदमी तैं एकदम गौंटिया होके तहूँ। अरे दारू पिए से टेंशन खतम नहीं हो जाए बाबू, बढ़थे अउ। अरे एक बार पीबे ना तो रिलैक्स लगथे एकदम, टेंशन पूरा सब दूर हो जाथे। एक बार पी के तो देख, कहिथस तो एक बार पी के देख चल। अरे चिल्लाही यार। अरे नहीं चिल्लाय ना गा, थोड़ा सा पी ले टाली कसन। ले। अरे एखर बाद त मस्त है, बम्फर लेके। अरे नहीं हो ना, बम्फर मंगवाबे फिर से एखर बाद। अब बड़े आदमी के देख बम्फर पीबे। चल पी, पी, पी। चल ले, चेस कर। पी। ना। कैसे लगिस? पूरा टेंशन दूर होइस? करू है। करू है? अरे चखना लेके आए हो तो चखना खा ना। देख, एक पिए से पूरा टेंशन खतम होइस कि नहीं होइस? हैं? रिलैक्स लगिस अब? हाँ ना? बम्फर, ए देख, देख, बड़े गौंटिया आदमी है, बम्फर लेके आवे, बता दे। ठीक है? अउ बनाओ। बचिस? अरे, तोर बर तो बचे हे गा, टेंशन का है? दे, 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 दे। अरे ना, घुमात हे भैया। घूमही ना अभी। नहीं यार भाई, के नहीं बेचा यार। काबर? एक साल में 20 लाख के कमाई हो जाथे खेत में। 20 लाख? तब भैया। ए दत्ता। तब भैया, 20 लाख। 20 लाख? हाँ। एमा तो मैं दुबई चल देतेंव दत्ता। फाइव स्टार होटल में अउ बड़का बड़का दारू पीतेंव। हाँ। बेच दे माँ कसम से बेच। नहीं बेचा भैया, नहीं। तोला ज्यादा नशा हो गया भाई। काका, मोका। हाँ, तो का? मोका नशा हो। हाँ, तोला नशा हो गया, चलो। लेबर दिन के पीने हम से मोला नशा हो गया किसे? अरे, लेबर मन काम उम ला करत हे, तोला ज्यादा नशा हो गया, बचे तेला मार, हम जाबो घर, जाबो। जाबो घर। हाँ, घर। लेकिन शाम कन के व्यवस्था तोर। हाँ, मैं कर रहा, पहले मार। पक्का? हाँ। का लेबे? परान के नानबे पैसा दहा। 10 रुपया मा चखना आही, 90 मा वो दारू। 10 रुपया लेबर मन का नेता नहीं तो मारियो। वो दारू। 100 रुपया मांगत हवं, दे दे मोर मया। देखत हच मन ला, हैं? ओती मालिक ह मोला मार के किसे काम उम करे नहीं दिखे। ए, भागा, अतका कन मत लाय करो। माँ कसम मोला तकलीफ होथे, खाली थोकन कम कम लाय कर ना। ले हाँ। अउ सुन ना, जल्दी जल्दी मत रेंगे कर, धीरे धीरे रेंगे कर। उबर खाबड़ हपट उपटा जबे त। ठीक, सुन ना, बैठ ना थोकन। ले भागा, सेल्फी खींच, सेल्फी। अरे निपोर, ठेकेदार ह देख डारही ना, सफ्फा कांदा ल धर डारबे तैं। कुछ नहीं होवय, वो तो जोजवा हे एकदम। अरे भाग निपोर, देखही त दादा, हम नहीं रहना भैया, हम जात हवन। ठेकेदार साले के तीर सुनते हैं, आँखी कांदा रम जाथे। अरे देख दूंगा, देख, वो आही नहीं त, आही नहीं अभी त। ऐसे वो मन देखो, अभी भात खाथे। तो चुंदी तो भक्कम मस्त, एकदम लंबा लंबा। यही सब करने आए? हैं? भैया, आगा, छोड़, छोड़, छोड़। चुपचाप काम ल कर। करत तो हन गा काम ला। करत तो हन। ए, का चलत हे तुंहर दूनों झन के? आगा, हैं? कहीं नहीं चलत हे, निपोर। चुप। सोझा, सोझा मारथा अरे, सोला। बइठे त नहीं देखत हे। पाँव में बइठे त नहीं रे, उहू मन ला समझा तैं पहले अपन काम ला करे ती बर। हमन काम करथन, तेला तह कहा था, तू मन अतका बेर के होगे बइठे। तुंहर सब चक्कर में मैं सेठ कना मार खांव, अभी सेठ आ रिस मोर सो मिल के गे रिस। पानी पिए बर अभी रुके रहे न भागा। पानी पिए बर रुकत हे। ए, का चलत तुंहर मेर के बइठे बइठे वाला सब? कछु नहीं चलत हे, कहा था? मैं नहीं देखत हंव। तू सही लो, भागा ल मारबे तइसे हंव। चुप, चल काम ला कर। ओहू मन ला समझात हंव, मैं आत हंव। भागा, तो लागी सुनना भागा, मैं हंव, मैं हंव। टेंशन काहे लेथस तैं मोर रहत ले? चुपचाप काम ला कर कहा, त समझ में नहीं आथे। अउ चल, ओती हंव, ओती चल। सारा बेटा ठेकेदार, बिना मतलब के मारिस हे, जेन बेर पाइस तेन बेर। ये सारा बेटा के काम में नहीं आंव, भड़ुआ के मार। सारा बेटा। चेक करत हे। कुछ नहीं करत हंव मैं, कुछ नहीं करत हंव। त कर, त चुपचाप कर। अबे, सुन। मैं, अब मैं नहीं कर। पूरा बाल, एक ठे दिमाग नहीं, पूरा धान ला खुंदत हस। त काम करबे त मैं नहीं खुंदाही का? काम करबे त चुपचाप काम करे के हे, त तैं का नाटक करत हस? अब नहीं करंव मैं, काम नहीं करंव मैं। भाग ओती। सुन ना, तोर असन ठेकेदार के अंदर में मैं अब कामे नहीं करंव। तुंहर सब चक्कर में मैं ह मार खा का। मैं कुछ नहीं जानंव मैं, हाँ। 9 बजे आ रहे हंव अउ 11 बज गे, खेदारत हे, 2 घंटा होए, पैसा दे, मैं जात हंव मैं। हाँ? 2 घंटा कमाए हंव। पहले आज के कर कंप्लीट। मैं नहीं जानंव, मोर पैसा दे, तोर असन ठेकेदार में मैं काम नहीं कर सकंव मैं। चल, चुप। पैसा दे कहि देंव ना। 2 घंटा के। नहीं लगा, नहीं लगा, ठेकेदार, माँ कसम। रुक ना गा, रुक ना गा। पैसा बर तो मांगत हंव। नहीं मिला, 1 रुपया तोर पैसा नहीं मिले बाबू, काट के तोर पैसा जा। 2 घंटा बस के दे दे। नहीं, हीरो। ले, मत दे, मत दे, मत दे, मत दे। कुछ काम कर। मत दे, जात हंव मैं। याद रखे रहिबे। ठेकेदार, तोर गुलहत्थी रांधंव ठेकेदार, भड़ुआ, कीरा, तोर जवानी टूटा हे, तोर अर्थी निकला हे रे। का छक्का कर गाड़ी देथे रे सारा, टूरा कर गाड़ी दे। ये बता, वो का भगा दिए, अउ वो का भगा दिए, सोभनी का, हैं? साले। अरे। ये दादा। ये दादा। त तैं मोला का मारत हस जी? ये भाई, ये दादा। साले दारू वारू पी के आ गे हे काय में? तोर घटिया चूरो। उठा ना बा। उठा ना रे। कतेकन पिए, कतेकन? मैं कतको कन पिए रहे हंव। हाँ? कोन पिया दी तो? कर दे पिए। त मोला का मारथस बे? सुन पहली। साले, वो का भगा दे, सबका भगा देबे, हैं? साले तो कर्जी खाओ का बा, हैं? साले, नहीं तो। मार भैया। मार। मार, मार। सब तो भगा थे। मार ना। बहुत मारिस हे। मारिस हे? हाँ, मार ना। मार ना। बहुत मारिस हे। मार, मार। चाबियां पे, चाबियां में, चाबी, हैं? बोलो, मालिक, मान। साले, तैं काहे भागथस? तैं काहे भागथस? तैं काहे भागथस? साले, साले, हैं? इतना बे, मोला साले, चप्पल काम करे के हम, अउ तैं मैनेजर बने हस बा। सबका भगा भगा के पैसा, पैसा मोला का मारथस गा? साले हो, सब भागत हव। साले हो, देखो भाई, रुक, रुक, मौजा, ए साले मन ला समझा दे, नहीं तो बहुत कुटल ले मार खाई। अरे, काम ठीक से कर। हाँ। अंदर से नहीं होना चाहिए। अरे, देख, हम मार के जाए एक बार, आओ। मजाक में। सारा रुक बे तैं तो। नरवा। तोरे टेंशन म पियत हंव दारू रे, मोर घर के डौकी परम प्यारी। जय तुलसी मैया, तोर 10 पइत पाँव परंव तेनो कम हे मैया। तोर अतेक बड़े उपकार भगवान, सबके डउका मन दारू मन मुँह म मुड़े रहिथे, अउ मोर डउका कतका सुंदर सरीफ। बस तोर कृपा इसने मोर पर बने रहे, मोर डउका ना ककरो भड़कौनी म घलक दारू ल अइसे हाथ घलक मत लगाए। जय मैया। अरे, का हो गे? अरे भाई, हैं? मैं तो आत हूँ। हाँ। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। मैं तो आत हाँ, हाँ। आई, आ गे जी। हाँ। हाँ, बनिहार मन लगे रहे, आज खेत के काम पूरा हो गे ना? हाँ, होवत हे, करत हवय। हाँ, त ले चल भात खा ले। हाँ, चल। एक कनिक रुक तो। का? तीर में आ तो ना। ते कैसे सुनथस यार? हाँ, ये दुखी राम के चक्कर में मैं भी पी डरेंव, जानय मत भगवान। चल ना। चल जी, भात खाबे। हाँ, चल। हाँ। देखबे त लार टपक जाही। अरे दादा रे, हमार बुढ़वा आदमी का लार टपक गया? तुम्हरे टपकही जवान आदमी। तोर 55 के हे ना भाई। हाँ, तो भले दिल हे 55 के, लेकिन उमर तो नहीं हे ना। अब वो देखबे त लार टपक जाही। हाँ, तो ले देखा वाला कौन मेर देखे? आही तो देखबे न भाई, लार चुचुआ जाही तो ना। कब आही गा? तो सांझ तो कैसे गा समारू भाई? ए, मैं वो दिन देखे भाई, मैं फटाफट लाइन मारे गा। ए, कतका? इही मोहल्ला मारे हे परन दिन। हाँ। वो देखिस ते तिरछा अइसे मोला देखे, त महूँ देख पारे हँव अइसे झाँक के। टप ले घुसर के भाई घर में घर। हाँ। चुपा, तुमन खाली बैठे था, खा के उठा देथा तुमन हा। उमर के लिहाज नहीं करा तुमन हा। 50 साल के उमर होगे तुमन ला। नाती तो होगे होही, तब तुमन जेल नाती करते, लाइन माइन कर लेथा तुमन हा। सियान होगे। हाँ, मारते तब समझ आतिस हमर बात हा। तो तुमन सियाने मन हा, लाइन माइन धंधे हा। अब त लइका जाथस गा अभी नेरवा हा। ओ, देखा तो सही में आवत हे गा, एक नंबर टूरी हे गा। अरे हाँ भाई यार, सोना जैसे हे यार। सोना में 24 कैरेट हे भाई। तोला कथँव समारू भाई, पतियावत हे देख। कतका सुंदर आवत। हाँ भाई, एक नंबर नथली पहिने भाई। महूँ देख परे झकाक से हो गेंव गा। ए भैया, अरे, चुपा सियान हो, वो तुम्हार नंबर नहीं हे, वो तो मोर बर ए। वो तुम्हार का देखही बुढ़वा मन ला, 40-50 साल के उमर वाला मन ला। वो तो सिर्फ मोला देखही, ओला मैं देखँव। अरे हमरो लाइक हवय। नहीं, नहीं, तुम कुछ भाव नहीं दे। तुम ला काबर भाव दिही, भाव मोला दिही। मैं ओकर उमर के हँव ना। आए, हैंडसम दिखत हँव ओकर ले। मैं छोड़ँव नहीं तोला, नहीं तो अटक जाबे। तुमन झगड़ा झन होवा, वो मोर ए, मोर, मोर। अरे तुम कोन देखा, तुम देखा तो रही हो, वो तो आत हे। तुमन दुनों झन गोल्लर कस लड़त हा ना, हाँ। वो जेकर ए तेकर ए। ऐसे। मोर ए। ले। तुम नहीं आवत, तुम जाओ ती, ये जब मैं रही हूँ, वो तो मोर बर आथे। ले। वो तो आही त काला पसंद करही ते पता चल जाही। देखबे ना, मुहीच ला देखही वो हा। हेलो, हाय। कैसे? का का गोठियावत हव तुमन मोर बारे म? तोरे चक्कर कोई ला पसंद आय वो। मोला? हाँ। अउ तुमन? हाँ। हे भगवान, एक टूरा ह मोला देखतिस त देखतिस, पटाय के कोशिश करतिस त करतिस, लेकिन तुमन डोकरा मन के अभी ए उमर म तुमन ला का होवत हे गा? अभी अपन घर जावा, बढ़िया अपन जीवन बीमा करवावा अउ मृत्यु प्रमाण पत्र बनावा, ताकि मरहा ना त तुंहर मरे के बाद तको तुंहर घर वाले मन ला पैसा मिले। हाय हाय, बचलू बर, जवान ला देख ना। चुपचाप रह डोकरा, तोर तो अउ जवानी आवत हे एकदम से। पहले अपन शकल ला देखो, अपन उमर ला देखता है। हैंडसम हाँ। हैंडसम हाँ। डोकरा पावल का जानबे त हाँ। तुंहर शादी वादी नहीं होने का ना, तुंहर घर में लड़की नहीं है। आने कोई की डौकी मन ला देख के एकदम से छेड़त हो तुमन। हमर डौकी से रहितिस, हमर में नहीं गोठियाती ते तोर में थोड़े आतेन गोठियान। तैं चुप डोकरा, तैं तो अउ एतका टेम के होगे, लेपे लेपे मारत हस, तोला कुछु शरम नहीं लागत हवय? शरम ला बेच खाए ना, पाक शरम। तुमन चाहे कतको गोठियावा, लेकिन मोर हीरो ह तो कुछ अलग ही रही, समझे? तोर हीरो हे? त कैसे? ओकर जीरो हे, हीरो नहीं हे यार। अरे नहीं देखे ना वो तोर हीरो लो। त का मैं सब कोई दिखात थोड़ी बैठे रही हूँ कि ये दे मोर हीरो ऐसे कहिके? नाले के हमन तो लाइन मारत हन, इतका दिन होगे। एक काम करो गा, तुमन सब के सब एक दूसरे मन चुनाव कर लेवा, ठीक हवय? ओकर बाद फिर मोला बता दहा, हैं? जेन जीतही ना, तेकर बारे में मैं सोचहूँ। अभी मैं जात हूँ। बाय। हाँ। मोला लाइन दे भाई, का करिस हे? अरे तोला नहीं दिस भाई, मोला दिस हे यार। मोला दिस हे भैया, मैं आखिरी में बैठे हुई को दे दिया। मोला नहीं दे, टाटा मोला करिस हे। हाँ। अब देख भाई, काला देथे लाइन ते। मोला दिस, मोला दे, बाद में पता चलही ना। हाँ, डोकरा तोर 55 साल के थोरे टाटा करी। त 55 दिन तो बचपन के मोर। हाँ, तुहार हवय। अबे मोला कौन समझाय कि ये मन देखे, मोला देखे हो। ए मोहनी तो। का हो गे टूरा? मुझे लाइन मार के आए ना। मैं? तोला? हाँ? मैं सब तोर बारे जान डरे हँव, तैं हंसना हंसना कहते ला। का तो कहे? सब इशारा मैं समझ गे हँव। का इशारा करे? तैं बोलेस ना, वो हीरो सबसे अलग रही, अलग दिखी करके। हाँ। तो जे तुम ही सबसे अलग दिखत हा, देखे हस? तैं हो? बताओ, तोर शकल हे ना, हाँ। हमर पारा मोहल्ला के ना, कुकुर अउ लोमड़ी मन से कम हे। नहीं, नहीं, मैं जान रहे हँव, तैं मोर बर बोल के आए हस। तोला? तोला अइसे काबर लगिस टूरा कि मैं तोर बर बोल के आहूँ? चल ठीक हे, अगर तैं समझे हस ना, तो मैं बोल के तो आहूँ कि ना, हाँ। चारों झन म चुनाव कर लेव कि के, तो जेन जीतही, तेखर बारे में मैं सोचहूँ कह रहे हो ना? हाँ। तो सोचहूँ। बूढ़ा मन तो कुछ नहीं करिस हे, तो मैं तो आए हँव जगह एक नंबर में। ओ मन तो बुढ़वा हवय, लेकिन उखर ले डबल बुढ़वा तो तई हा दिखत हस। नहीं हो। अब मैं जात हँव टूरा, मोला बहुत ज्यादा टाइम पास करे के शौक नहीं हे, बाय। ए, रुक तो। अब का हो गे टूरा? तो सही से बता ना। का सही सही बताऊँ? कि तैं का चाहत हस, तैं सोच के बताबे ना। ले चल, ठीक हे, मैं सोचहूँ। ठीक ना? बाय। पट गे, बहुत किस्म हे। अब मैं जात हँव, बताहूँ अपन घर में। मोर बात पूरा फाइनल हो गे, मोहनी मोकरा पट गे, ठीक हे। आज मोला शाम के बगीचा बगीचा मिले बर। चुप रे टूरा, ओतका सुंदर मोहनी तोर जब पट जाही। पट गे, आज शाम को मैं कहना था, वो बोले ना शाम के थे आज। नहीं पहचान भाई, कैसे का? अरे मोला तो बाय बाय टाटा मार के गे हे भाई, एकर से कैसे पटही यार? मोर से पट गे हो तो। अरे, ओ मोहनी के चुनाव परही के हे, काकर होही चुनाव म त मोर होही। त चुनाव पड़ेच कहाँ हे? ज्यादा खर्चा मैं करहूँ त मैं चुनाव जीतहूँ। हाँ, त ले खर्चा करबे त। हाँ, काकर होथे पता चल जाए। नहीं होवय तुँहर, तुमन देख लहा। हाँ, जीते के बात हे, ले ना भाई, कोन जीतत हे, दिख जाथे, पता चल जाए। ए, तुमन ए मेर का करत हव? भैया, तैं का? हाँ, तुमन ए मेर का करत हव जी? अरे, हमन ए जगह सराटा मारत हन, पहले जाओ जाता। अच्छा। Time pass. हाँ, हाँ। कहाँ जाबो भाई? हाँ। ये जगह पाछू में बैठे ते कोन हे गा? हाँ? ये गा? अरे, तुमन कहत रहे हो ना, भौजी ल देखा, भौजी ल देखा कहिके। त इही तो तुँहर भौजी। अरे,